कुछ बातचीत। हमन ह महुआ थाना आ रहेन अउ एमा समस्या हमर भाई जो सफाई कर्मचारी मन हावे, एमन ह 2 साल से जूझत हे अउ एकर जो प्रबंधक हावे, जो एचआर हावे, एकर जो अधिकारी मन अंदर में बैठे हावे, एकर मन के एक ठो मांग ला पूरा नहीं करिस हे। अउ पता नहीं कहाँ-कहाँ के नेता मंत्री मन आके समझौता के लिए बात करथे। मैं कहना चाहत हूँ, ये मन 47 डिग्री, 45 डिग्री तापमान में अपन हक अधिकार में बात करना चाहिए। अउ एक झन वो नेता आए रहिस हे भाई कांग्रेस के, वो पूरा वही, हम कोर्ट जाबो का, त कोर्ट जाना रहितिस त भाई हमन आंदोलन काबर करते? श्रम विभाग में आप अभी जाके आवेदन लगाओ ना, 4 साल, 5 साल वो आवेदन ना कचरा के डिब्बा में पड़े रहिथे, कोई सुनवाई नहीं होय। काबर ओमन ला सब तरफ से पैसा पहुंचथे, पुलिस प्रशासन में जाओ तो सुनवाई नहीं होय। मतलब पूरा मिली भगत में एकर मन के चलत हे भाई, अउ ये मन ला पूरा मतलब घसीट घसीट के मारे। ओकर एफआईआर कौन लिखही? पुलिस ला अधिकार नहीं हे। काबर वो जगह बैठे हे अउ पुलिस प्रशासन के मन एमन ला घसीट घसीट के मारे हे। कहाँ हे वो नेता मन जो हमन गरीब मन बर बूता करत हन, ऐसे किथे? आज एमन 11,600 रुपया कमाथे, अपन तनखा ला बढ़ाए बर बोलिस, 8 से 10 साल से काम करत हे, तनखा बढ़ाए बर बोलिस हे, एक लाइन में मना कर दिस, तुमन छोड़ सकत हो, तनखा नहीं बढ़ान। अब बताओ, बाहर के बेंगलोर के कंपनी हे, छत्तीसगढ़ में बेंगलोर के कंपनी यहाँ बूता करत हे अउ छत्तीसगढ़िया एमन ला घसीट घसीट के मारे के, एकर मन ऊपर डंडा बरसाए के। ऐसे नहीं है कि एमन ह, ह्यूमन तो इंसान है ना, एमन कोई जानवर है का? एमन पूरा काम करत हे, ठीक है, सफाई कर्मचारी, लेकिन सबसे बड़े ओहदा एकर मन के, ओमन ला दोयम दर्जा में या निचला दर्जा में आप नहीं रख सको। यहू मन हमर देश के नागरिक है, एकरो मन के घर परिवार है, एकरो मन के रोजी रोटी है, तो पूरा मिलना चाहिए। अउ अगर रोजी रोटी एकर मन के नहीं बढ़ही, तनखा नहीं बढ़ही, अउ जो जो मांग है एकर मन के पूरा नहीं होही, तो आंदोलन अनवरत चलही। ओकर बाद देखे जाही, जो भी होही, ओकर बाद ओमन जेल में डाले चाहे कहीं करे। अउ एक बात मैं बोलना चाहत हूँ, ओतका कन बात हो गे, लेकिन अभी भी हमर भाई मन अंदर ला कहाथे कि तुमन छोड़ दो काम। तो ये स्थिति छत्तीसगढ़ में आज हमन आए रहेन, यहाँ पूरा हमर टीम आए, हमर प्रदेश अध्यक्ष जी आए हे, अउ हमर यहाँ लोगन मन मांग करत हे, जबकि पैसा मन ला मिलना चाहिए, मतलब घसीट घसीट के भी मारे अउ दो झन अंदर करे हे, अउ यहाँ तक के मतलब एमन ला ऐसन टाइप के शब्द बोले हवे, जेमा धारा लगही तो 3 महीना ओमा जमानत नहीं है। बोलना नहीं चाहूँ मैं हा, फिर बड़े बड़े आंदोलन हो जाथे। सही चीज के लिए बूता करत हन, सही चीज बर हमन यहाँ आए हवन अउ लोगन मन ला यहाँ घसीटे के कोशिश करत हे, घसीटत हवे, तनखा नहीं बढ़ान की कहत हे। आज अगर एमन 900 वर्कर हे, 900 वर्कर छोड़ दिही, 10 दिन बैठ जही ना, तो पूरा रायपुर शहर के कचरा साफ नहीं होय। ये अधिकारी मन फोन करही, कैसे मोर घर के कचरा नहीं निकलत कहिके। यहाँ बैठे हमर काम साहब वही फोन करही, यहाँ बैठे बड़े बड़े अधिकारी मन, नेता मंत्री मन, वही मन फोन करही, मोर घर के कचरा कैसे निकल, अउ यही भाई मन कचरा निकालने वाला है। एकर मन के तनखा बढ़ाए बर नहीं सुनत हे, बड़ा तकलीफ हे। अउ दू झन भाई ला अंदर कर दे अउ ओमन ला घसीट के मारे हे। ओमन ला थोड़ा सोचना चाहिए, गरीब आदमी है मन हा, कहाँ ल का करही, सब दूर दूर से आथे, पेट्रोल डला के आथे, पेट्रोल नहीं मिला, लेकिन फिर भी एमन पूरा छत्तीसगढ़ के रीढ़ के हड्डी, एमन एक दिन अगर काम बंद करत ना, तो पूरा त्राहिमाम मच जाथे पूरा छत्तीसगढ़ में। रायपुर भर के बात नहीं करत हूँ, अभी तो रायपुर के मामला है, लेकिन रायपुर में आप मन देखो, एमन ला जगह जगह फोन आवत, पार्षद के फोन आवत, हमर घर में कचरा सकला गे, है ना, तो एमन कचरा वाला नो है, एमन सफाई कर्मी है, लेकिन एकरो मन के हित ला देखना चाहिए। आज आप जाहू, मोर खुद के फैक्ट्री चलथे, सबके 800 रुपया नीचे ककरो तनखा नहीं है, मतलब एक दिन के 800 रुपया से रोजी ककरो तनखा नहीं है। अउ ओतका कन में घर नहीं चले, महू जानत हूँ मैं। तो 11-12 हजार में कैसे एकर मन के घर चलही? अउ अतका महंगाई है, पेट्रोल बढ़त, डीजल बढ़त, आप मन देखत हव, ओकर बाद भी अभी देखो 50% पेट्रोल पंप मन पूरा बंद हवय, तो ऐसे में कैसे होही? अउ शासन प्रशासन ला जनता के हित आंदोलन खत्म करे बर ही अध्यक्ष उपाध्यक्ष हाँ, आंदोलन खत्म करना है, कंपनी के पक्ष में काम करना है मन ला, खत्म नहीं हो, जनहित में बूता नहीं करना है। तनखा मन ला काकर से मिलथे? जनता के पैसा से ही तो टैक्स से तनखा मिलथे ना, कि वो कंपनी वाला तनखा देथे मन ला। तो निष्पक्ष कार्रवाई करना चाहिए ना पुलिस प्रशासन ला भी। में बैठे हैं, बात करे बर रिक्वेस्ट, बहुत रिक्वेस्ट, 10 बार रिक्वेस्ट करे के बाद एक झन ला बात करे बर यहाँ भेजे रहिस हे, वो वापस में चलो तुम अंदर बैठो कहिके बैठा दिस ओला। तो ये का है? अन्याय नो है यार? थोड़ा बहुत तो मानवता होना चाहिए। कोई भी आंदोलनकारी है, आंदोलन करना हमारा अधिकार होथे। कोई भी आंदोलनकारी है, ठीक है, आप उठा के ले आओ, आंदोलन ला खत्म करे बर आप प्रयास करे हो ओकर कंपनी वाला मन के तरफ से, लेकिन ओकर बाद तो जब सुलह समझौता होवथे तो केस ला तो खत्म करना चाहिए। अउ नहीं करत हे तो यहू मन ला गाली दे, दुनिया भर के जातिगत गाली, जाति सूचक गाली दे हे मन ला, है ना? अब सफाई कर्मचारी मन ला तो का का बोलथे आदमी मन, आप मन तो देखत हव, अतका बड़े बड़े मन काम करथे, पूरा कचरा साफ करथे, लेकिन यहाँ आम जनता से लेके शासन प्रशासन एमन ला बिल्कुल कीड़ा मकोड़ा ज्यादा नहीं समझय। अउ वैसने ही होय हे। अउ एक मैं चाहत हूँ कि एकरो मन के तरफ से एफआईआर लिखाना चाहिए। अभी सब झन, जतका झन ला गाली गलौज करे हे, चाहे 10 झन होही, चाहे 20 झन होही, सबके अलग अलग आवेदन होही। अब मैं देखत हूँ ये पुलिस प्रशासन ला ओकर मन ऊपर एफआईआर दर्ज करथे कि नहीं करे। जैसे वो कंपनी के रिपोर्ट में फट से एफआईआर करके उठा के मन ला ले आइस, तो एकरो मन के आवेदन में एफआईआर होना चाहिए, तब मैं मानूँ कि शासन प्रशासन निष्पक्ष है।